जो कि आप मन के लिए बिल्कुल हानिकारक हे। छत्तीसगढ़ी संस्कृति ला जोड़े के कोशिश करथे, नाई, ये आप मन के बहुत बड़े गलत सोच हे। तो आप मन अपन इज्जत के तो फालूदा बनात हव। आप मन के जो फिल्म हे ओकर साथ मजाक होथे, बड़ा विडंबना के बात हे। मोर जनता जनार्दन मन से अपील हे, डायरेक्टर प्रोड्यूसर मन बहुत लेट से एक्शन लेथे। लगभग 70 से 80 सिनेमा घर जिंदा हे। आदरणीय बलिदानी राजा गुरु बालक दास जी के फिल्म। भैया टोपी वाले भैया, आपके चेहरा में स्माइल हे, का लगत हे गुरु बालक दास जी के कहानी? खिलाफ है पूरा। भाई के रिव्यू के सम्मान करथव यहाँ पे। आप मन ला अगर अंदाजा नहीं होही तो कोई भी पिक्चर ला फ्लॉप बोले से पहली आप मन थोड़ा से बायोडाटा ला फ्लैशबैक में जाके देखू। रिव्यू देना आप मन के हक हे। जनता जनार्दन मन हे तभे पिक्चर ह चलत हे, फिल्म इंडस्ट्री ह टिके हे। छत्तीसगढ़ के जनता ह छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के अवाम हे, आवाज हे, पहचान हे, संस्कृति हे। पहली तो लोक रंगमंच के कलाकार रहिस हे, मोबाइल नहीं रहिस हे, तो दूर दूर तक आदमी मन देखे जाए। अगर जे मन जानत होही त, नहीं तो आजकल सब दूध भात हे। बाकी आप मन गूगल कर सकत हव, यूट्यूब म देख सकत हव, आप मन ला पूरा डिटेल मिल जाही। तो आप मन हमेशा ध्यान रखू, कोई भी पिक्चर ला फ्लॉप बोले से पहली आप मन 10 बार सोचू। पिक्चर हा अभी रन करत हे, सिनेमा हॉल में चलत हे, पब्लिक आत हे, जात हे, भले ही कम आए चाहे ज्यादा आए, हमन ला पिक्चर ला फ्लॉप तब बोलना है जब सिनेमा हॉल म ओकर तस्वीर, पोस्टर, बैनर नहीं दिखी, तब हमन ओला बोल सकत हन, मान सकत हन कि फिल्म ह फ्लॉप हो गए हे। और यहाँ पे मेन मुख्य कारण तब बनथे फिल्म ला फ्लॉप बोले के, जब कलेक्शन कम होथे। फिल्म के जो बजट हे, मान लो 1 करोड़, अउ ओमा के जो कमाई होइस 70-80 लाख रुपया, तो ये हा फिल्म इंडस्ट्री के नज़र म घाटा हे। बाकी आप मन अपन दिल से अपन पिक्चर ला तो सब सुपरहिट बोलथे जी, आप मन भी बोलथव भाई, महू ला पता हे। लेकिन यहाँ पे आप मन छत्तीसगढ़ी सिनेमा के संस्कृति के सम्मान करव। कोई भी पिक्चर ला फ्लॉप बोले से पहली 10 बार आप मन सोचव, आप मन से निवेदन हे। टॉपिक पे वापिस आथन संगवारी हो। मोबाइल से फिल्म लेकर और यूट्यूब में डाला है, वह तत्काल डिलीट करें। मेन मुख्य कारण हे पायरेसी फैलाना। आम भाषा म संगवारी हो, सोशल मीडिया म अपन चैनल बना के आप मन के पास भ्रम फैलाना, ये बहुत बड़े विडंबना हे हमर छत्तीसगढ़ के। जे मन डायरेक्टर प्रोड्यूसर मन बहुत लेट से एक्शन लेथे, जबकि वो मन ला ये एक्शन पहली ले लेना रहिस हे। काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य म 140 से लेकर 144 सिनेमा घर हॉल हावे, लेकिन ओमा से ज्यादा से ज्यादा जिंदा कतना हे, आप मन ला पता हे? लगभग 70 से 80 सिनेमा घर जिंदा हे, जेमा आप मन लगातार एमा विवाद, वाद विवाद लगातार देखत आत हव। कभू हिंदी सिनेमा ला ज्यादा सिनेमा घर मिलत हे, कभू छत्तीसगढ़ी सिनेमा ला ज्यादा घर मिलत हे। एकर वजह से वाद विवाद एमा बढ़ जाथे। कभू कभू तो आप मन ला ये भी देखे बर मिलथे कि जे ह बायोपिक पिक्चर हे, जे ह मात्र 37 सिनेमा घर लेके रिलीज होइस, आदरणीय बलिदानी राजा गुरु बालक दास जी के फिल्म, जेला मात्र संगवारी हो 37 सिनेमा घर मिले हे। छत्तीसगढ़ राज्य म लगभग 70 से 74 सिनेमा घर जिंदा हे, लेकिन यहाँ पे छत्तीसगढ़ म मात्र 37 सिनेमा घर मिले हे। ओकर बाद भी कुछ यूट्यूबर मन, कुछ इन्फ्लुएंसर मन यूट्यूबर बने के चक्कर म, व्यू पाए के चक्कर म फिल्म इंडस्ट्री के जितना भी फिल्म होथे, लगभग आप मन ला यूट्यूब म देखे बर मिल जही, फेसबुक म देखे बर मिल जही। अउ आप मन सोशल मीडिया के जो हैंडल हे, ओला यूज करे के बजाय मिस यूज करथव, एकर परिणाम आप मन ला तो भोगना ही पड़थे। जहां पे डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन मन एक्शन लेहे से बहुत लेट कर चुके हे, अउ मोला लागथे अभी भी लेट करत हे। मोबाइल से फिल्म लेकर और यूट्यूब में डाला है, वह तत्काल डिलीट करें। मैं यहाँ पे लगातार 1.5 से 2 साल हो गए संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से तो जुड़े हूँ, लेकिन यहाँ पे जो डायरेक्टर प्रोड्यूसर हे, एमन बिल्कुल ध्यान नहीं देथे। काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म ला कोई जब भी यूट्यूब में डाल देथे, 5 मिनट हो, 10 मिनट हो, 15 मिनट हो, अरे कभू कभू तो पूरा पिक्चर आप मन ला यूट्यूब में देखे बर मिल जाथे। भले ही वो चैनल के धनिया बोआ जाए, चाहे ओकर बरी के बरा बन जाए, ओला कोई लेना देना नहीं है हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से। जे मन असना वीडियो मन ला अपलोड करके हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के, इतिहास के अउ आस्था के साथ खिलवाड़ करे के एमन साजिश रचथे, अउ एमन वही इंसान हे जेमन जातिवाद फैलाना शुरू करथे, आप मन ला आधा अधूरा ज्ञान देथे। आप मन छोटे से वीडियो क्लिप देख के का सोचथव, जज कर लेथव, अउ आप मन वही ला सत्य है बोलथव, जो कि ये ह बहुत बड़े विडंबना है हमर छत्तीसगढ़ के साथ साथ भारत देश के लिए। काबर कि आज के जनता मन फिल्म ला मनोरंजन तो करथे, लेकिन मनोरंजन के ऊपर कभू नहीं सोचे। बात तो सही है। आप मन ला मजाक लगथे का? आप मन छत्तीसगढ़ के संस्कृति के इतिहास के बारे म जानना तो चाहथव, लेकिन आप मन ला आधा अधूरा ज्ञान ऐसे ऐसे यूट्यूबर मन, जे मन सोशल मीडिया के दुनिया म आगे तो बढ़ना चाहत हे, लेकिन मेहनत बिल्कुल नहीं करना चाहत हे। एला एक उदाहरण के तौर पर समझथन संगवारी हो। आप मन के पास जो स्मार्टफोन है, आप मन ओला यूज करथव या मिसयूज करथव, ये हा बहुत बड़े विडंबना है। आप मन छत्तीसगढ़ राज्य ला आगे बढ़ाना चाहत हव, लेकिन आप मन के बढ़ाए के जो तरीका है, वो हा बिल्कुल गलत है। छत्तीसगढ़ के संस्कृति ला अगर कोई बचाए हे तो सिर्फ सिनेमा। यहाँ पे सिनेमा ह समाज के आईना है। आप मन भी जानते हुए भी अनजान बन जात हो यार। कैसे आप मन के सोच मोला कमेंट करके आप मन बताओ। अरे, ऐसने आप मन सपोर्ट करहू? नहीं, नहीं, ये आप मन के सपोर्ट करे के तरीका बिल्कुल गलत है। आप मन ला सपोर्ट करना हवे, लेकिन तरीका से, सिस्टम से, पैसा से सपोर्ट बिल्कुल नहीं करना है। आज के डेट म ककरो से पैसा मांगे के पहली अगर आप मन मांगहू, तो आप मन ला मांगे से पहली ना नाम के शब्द सुनाई दिही, चाहे वह धरे रहे, चाहे झन धरा रहे। टॉपिक पे वापिस आथन संगवारी हो। बात है यहाँ पे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म जितना भी रिलीज होत हवे फिल्म, आप मन ला कहीं ना कहीं यूट्यूब म, फेसबुक म, इंस्टाग्राम में कोई ना कोई वीडियो क्लिप आप मन ला देखे बर मिलही, चाहे 2 मिनट हो, 5 मिनट हो, 10 मिनट हो, चाहे वो हा पूरा पिक्चर ही क्यों ना हो। लेकिन आप मन कभू ये सोचे हो? मोला कमेंट करके बताओ, आप मन के समाज म, आप मन के जो समुदाय ला आप मन आगे बढ़ाना चाहत हव, आप मन के समाज म जो भ्रम फैलत हे, असना 5 मिनट, 10 मिनट, 20 मिनट के वीडियो क्लिप ला डाल के आधा अधूरा तो ज्ञान मिलत हे, साथ ही साथ फिल्म इंडस्ट्री के नाम बदनाम होथे। सबसे बड़े घाटा तो फिल्म के प्रोड्यूसर और डायरेक्टर ला होथे, जे मन सालों साल मेहनत करथे और ओमन के परिणाम आप मन 5 मिनट, 10 मिनट मा समझ रहे हो? अरे, आप मन कैसे क्रिएटर हो? मैं तो सोच में भी पड़ गया हूँ कि हमर छत्तीसगढ़ में ऐसना ऐसना क्रिएटर भरे पड़े हे। आप मन के राय मोला बहुत मायने रखथे, काबर कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आप मन लगातार देखत आत हव, एक से एक यहाँ पे कंट्रोवर्सी होथे। लेकिन बात है यहाँ पे आस्था के, बात है यहाँ पे समाज के, बात है यहाँ पे सम्मान के, और बात है यहाँ पे सर्व समाज के, जहाँ पे आप मन छत्तीसगढ़ राज्य में तो रहिथव, लेकिन ओकर पालन आप मन बिल्कुल नहीं करव, जो आप मन के बहुत बड़े विडंबना है और वो आप मन के गलती है, आप मन ला सुधारना चाहिए। जनता जनार्दन के यहाँ पे कोई गलती नहीं रहे। जनता जनार्दन मन तो आप मन ऊपर भरोसा करथे, आप मन ओकर भरोसा ला तोड़े के काम करथव। अगर आप मन के ऊपर जनता जनार्दन ह भरोसा करत हे, तो आप मन के हक बनथे कि आप मन ओला सही मायने म सही दशा दिखावव और ओमन के मनोदिशा दशा ला आप मन जानव। जो फिल्म देखे गए आए के पहली जो आप मन के मनोदशा रहिस हे, कुछ और रहिस हे। अभी जो फिल्म देख के आप मन निकला तो ओकर बाद आप मन के मनोदिशा ह कुछ बदलिस? बदलिस हे, हाँ, बदलिस हे। आप मन अपन समाज में लागू करो। हाँ, हाँ, समाज में लागू करें। अपन ऊपर उतारो। हाँ, उतारबो, क्यों ना उतारबो? आखिर एक इंसान ह सोचत का हे, करत का हे, ए दुनिया मा, ए छत्तीसगढ़ राज्य मा आप मन ऐश आराम चाहत हव, लेकिन मिल नहीं पात हे। काबर? सोच के देखव, आप मन देश दुनिया घूमना चाहत हव, आप मन के इच्छा पूरा नहीं हो पात हे। काबर? मोला कमेंट करके बतावा। आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाना चाहत हव, लेकिन ओला सपोर्ट करे के बजाय आप मन यूट्यूब मा असना वीडियो क्लिप ला डाल के अपन खुद के तो इज्जत ला उछालथव, साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बदनाम करे के आप मन काम भी करथव। एक तरफ जहाँ पे हमर छत्तीसगढ़ मा 140 से 144 सिनेमा घर तो हे, लेकिन ओमा के जिंदा मात्र 70 से 74 घर हे, जेमा के कुछ मल्टीप्लेक्स हे, बाकी सिंगल स्क्रीन हे, और जहाँ पे कई सिनेमा हॉल तो वैसे हे, जेमा के कई ठन पर्दा खराब हे, तो ककरो बॉक्स खराब हे, तो ककरो कुर्सी टूटत हे, तो वहीं पे खा खा पी के थूक दे हे। एकर मैनेजमेंट सिस्टम ला थोड़ा सुधारना चाहिए सिनेमा हॉल वाला मन ला। आप मन पर्दा मा क्वालिटी देवा, साउंड में, सिस्टम में क्वालिटी देवा। आप मन छत्तीसगढ़ी पिक्चर हो चाहे हिंदी पिक्चर हो, सबके आप मन सम्मान कराव, तब जाके आप मन के सिनेमा के इज्जत होही और आप मन के सिनेमा हॉल हा हाउसफुल चलही, नहीं तो आप मन के सिनेमा हॉल में लगातार कंप्लेंट आही। और यहाँ पे मैं हा एक ही सिनेमा घर के बात नहीं, यहाँ पे हर एक छत्तीसगढ़ के सिनेमा घर के मैं बात करत हूँ, जहाँ पे ऐसे ऐसे छोटे छोटे मेंटेनेंस ला लेके एक अच्छा खासा फिल्म ला हिट होने वाला रहिथे, ओला फ्लॉप कर जाथे। और जहाँ पे जनता जनार्दन मन जज करथे, एनालाइज करथे, ये पिक्चर हा फ्लॉप हे, मोर लायक नहीं हे। और आप मन फिर बोलथव जनता जनार्दन ला कि छत्तीसगढ़ के जनता मन हमन ला सपोर्ट नहीं करत हे। वाह। पहली जो आप मन के सेफ्टी हे, ओला आप मन खुद सुरक्षित कराव। डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन मन एक कोलैब कराव, एक मीटिंग बैठारव और वहां पे आप मन एकर बारे में सोचव। आप मन जो मेहनत करथव, आप मन सालों साल जो मेहनत करथव, ओकर मेहनत के फल आप मन ऐसने स्वीकार करत हव। ये बहुत बड़े विडंबना की बात है और सोचे वाली बात है कि आप मन एक्शन काबर नहीं लेथव। आप मन एक दूसर ला ये सोचत हव कि हमर छत्तीसगढ़ मा हमन ला का करे बर हे, नहीं तो वही कमर्शियल फिल्म मा आप मन डूबे रह जाहू, हमेशा घाटा खात रहू। हर साल आप मन ला करोड़ों के यहाँ पे नुकसान देखे बर मिलही। और हमन नहीं चाहत हन हमर छत्तीसगढ़ वासी मन कि आप मन के नुकसान होय, आप मन कहीं से भरपाई करव। हमन आप मन से उम्मीद रखथन, हमर छत्तीसगढ़ के जनता मन हमर संस्कृति ला दिखावा, हमर इतिहास ला दिखावा, हमर छत्तीसगढ़ के बोलचाल, बोली भाषा ला आगे बढ़ावा। हमन आपसे यही उम्मीद करथन, लेकिन आप मन यहाँ पे गलती करत हव, जो असना यूट्यूबर मन के खिलाफ आप मन एक्शन नहीं लेवा, आप मन हल्का मस्ती मजाक में ले लेथव, जेकर आप मन ला परिणाम स्वरूप यहाँ पे देखे बर मिलथे और लगातार आप मन के फिल्म हा फ्लॉप होथे। ओकर खिलाफ हमन ला आवाज उठाना है। तड़फड़ चैनल में नया हा संगवारी हो तो तड़फड़ चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।